सोभद्र जे रहवासिन औरंगजेब मोहम्मद अली चना जहूर हुसैन जामड़ो अजीज कंबोयो मोहम्मद अयूब पीरजादो छानवा चना राजा मलाह अली बख्श लाड़को गुलाम कंबर मलाह खादम सतो ॿियनि एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। रहवासिन दाईंदो चयो त सोभद्रो आस पास जे 50 खां वधीक ॻोठनि में गैस अणलभ आहे। सुई गैस इंतज़ाम रानीपुर जो इंजीनियर ऐं एसडीओ हथरादू तरीक़े सां वाल बंदि कराए छॾनि था। सुई गैस 24 कलाकनि मां सिर्फ़ु राति जो देरि सां 1 कलाक ॾिनी वञे थी, जंहिं में प्रेशर न हुअण बराबरि आहे। सुबुह जो सवेर स्कूल वेंदड़ शागिर्द ऐं मुलाज़िम मज़दूर तबिको बुखे पेट निकिरण ते मजबूर आहे। गुज़िरियल 2 महीननि खां वठी गैस सार्फिन महांगियूं काठियूं ख़रीद करण ते मजबूर आहिनि, जॾहिं त सुकल काठियूं बि 800 रुपया आहिनि। हिकु त महांगाई जीअण जंजाल करे छॾियो आहे, ॿिए तरफ़ गैस हुअण सबबि रध पचाव सख़्तु मुश्किलातूं पेश अचनि पियूं। होटल मालिकनि वटि रश हुअण सबबि मानी पचाइण जा मनपसंदि रेट वठनि पिया। हिननि वास्तेदार आला अख़्तियारनि खां घुर कई त अणएलानिया गैस जो नोटिस वठी घरेलू सार्फिन खे गैस मुहैया करे परेशानियुनि मां निजात ॾियारी वञे। औरंगजेब पीरजादो सोभद्रो।